यःलाथ्व त्रयोदशीनिसें यःलागा 5 दँ तक यलय् येँयाः नखः हंगु दु। दँय्‌दसं यलय् 4 न्हु तक येँयाः नखः हनीगु खः। यलया थीथी त्वालय् बिस्कं बिस्कं पहलं 4 न्हु तक येँयाः नखः हनीगु परम्परा दु। यःमहाद्यः थनाः विशेष रूपं इन्द्र, महाद्यः, भिंद्यःलिसें गनेद्यःया पुजा यानाः यलय् येँयाः नखः हनी। त्वाःत्वालय् च्वंम्ह गनेद्यःया देगःयात विशेष समाः यानाः थीथी परम्परागत कलाकृति ब्वयेगु नं चलन दु। येँयाःया न्हापांगु दिं कथं यलया पुलांगु इखाछेँ लागाय् येँयाः नखः हंगु खः। इखाछेँया आलोकित दँय्‌दसं बुद्धकालीन घटनाया कलाकृति ब्वइगु परम्परा दु। आलोकित हे तःजिक समय्बजि ज्वलं नं ब्वइगु खः। अथे च्यासः लागाय् बहनी झ्यालिंचा क्यनेगु परम्परा दुसा अथे निन्हुया दिं यलया लुकुसि त्वालय् नं येँयाः नखः हंगु खः। स्वन्हुया दिं लाय्कू लागाय् येँयाः नखः हंगु खःसा तंगः त्वालय् स्थानीय बासिन्दाया परम्परागत ज्या ब्वइगु कथं बाताचा दायेगु ब्वज्या जूगु खःसा मंगलय् मरिचरि नं ब्वइगु परम्परा दु। थ्व द्वः ज्याया विषयलय्, थन बाचा दाय्केगु विषयलय् जिमिसं जिगु जीवं मस्यू, थ्व न्हापांनिसें वयाच्वंगु खः, मखु ला। आः तक निरन्तर दँय्‌दसं खालि मजुइक जिमिसं चले याना वयाच्वंगु दु। अय्‌या थ्व बाचा दाय्केगु धयागु महत्व छु धाःसा, न्हापा गन नं छु ज्या याइगु, गन नं छु धयागु खँ मनूतय्‌त जानकारी बीगु लागि, अले थ्व चाहिँ बाचा दाय्केगु प्रथा यानातःगु जुइमाः धयागु जिमिगु अनुमानित का ला। न्हापांनिसें आः थ्व थन जिमिगु थ्व च्वःगु थ्व दक्व थ्व थासय् ज्यासः, थन च्वंगु दक्व थन जिमि बाइपिं दक्व थन ज्या याइगु का छु। अले व ज्या याइगुलिं आः थन झी थ्व ज्यासः ज्या यानाच्वंगु दु। आः थ्व ताःई न्हापांनिबलय् छकः प्रदर्शन यायेगु धयाः थ्व गु थ्व मूर्ति दय्‌काः बाइपिसं, आः तापाः बाइपिसं धायेमाल का। इमिसं चाहिँ थ्व बाचा दाय्केगु धकाः चले जुल। आः तक न्हापा थन थ्व च्वःगय् ला थन च्वन्थाय् जक दइ मखु, होल होल पिनेंनिसें क्यू च्वनाः दुहां वयेमाः ला। आः थन वइपिसं न्हापांनिसें वयाच्वंगु। आः थौंकन्हय् छेँय् छेँय् थःथःगु छेँय् छेँय् टिभी स्वयेगु दयाः भचा कम जुल। अय्‌सां नं परम्परा जिमिगु हे मयानि। आः तक स्वःवःपिं उति हे दयाच्वंगु दु। गनं गनं नकतिनि 9 बजेनिसें नकतिनि 2 वयाः, ए, थ्वसि बाचा मदाय्कू धकाः न्ह्यः वल। दु, दु, दुने दु धकाः धयाः छ्वया हया। अले आः थ्व बाचा दाय्केगु विषयलय् न्हापांनिसें वयाच्वंगु चलन चल्ति, आः थ्व थथे यानाः बसाः दय्केगु क्यनेगु लागि न्हापा यानातःगु। दकलय् लिपाया प्यन्हुया दिं यःलागा 5 दँ खुन्हु पुन्चली भुजा ब्वःगु खः। पुन्चली भुजा ब्वइगु दिनय् वा वल धाःसा बुज्याकःमिपिसं दुकाइगु वा बालिं नं वा दाइ धइगु जनविश्वास दु। मलखं मकयेमा धकाः दँय्‌दसं चय्प्यताःजि व्यञ्जन तयाः दय्‌कातःगु भुजा पुन्चली तइगु खःसा भुजाया मुख्य विशेषता मलःमरि खः। अथे थ्व खुन्हु पुन्चली द्यःया नं जात्रा जुइगु खःसा यलया येँया नखः पुन्चली भुजा ब्वयाः पुन्चली द्यःया जात्रालिसे क्वचाइगु खः।